ओ सिंध जिंद माता मुझी ओ सिंध जिंद माता जन्म जन्म संगनी निभाया थन नाता मुझी ओ सिंध जिंद माता। ओ सिंध जिंद माता मुझी ओ सिंध जिंद माता जन्म जन्म संगनी हूँ जन्म जन्म संगनी हूँ निभाया थन नाता मुझी ओ सिंध जिंद माता। ओ सिंध जिंद माता मुझी ओ सिंध जिंद माता जन्म जन्म संगनी जन्म जन्म संगनी निभाया थन नाता मुझी ओ सिंध जिंद माता। सिंध सभीता गीता वर्णी कुल ऋग्वेद पढ़ुम साई कुल ऋग्वेद पढ़ुम नीह नगर जी निर्मल साव्या नीह नगर जी निर्मल साव्या कोमल भेद पढ़ुम मुझी ओ सिंध जिंद माता। मोहन जो मन तहजीवन जो उजरो अक्स बुआ साई उजरो अक्स बुआ छन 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 संभारा जो छन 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 संभारा जो सुंदर रक्स बुआ मुझी ओ सिंध जिंद माता। इंसानियत जी परचारक तू आजादी जो सा साई आजादी जो सा शांति शांति घर अॼु ईअं पियो लॻे जीअं मतिलबु की ईद असांजो थौका बाज़ार ॾींहुं आहे अल्हम्दुलिल्लाह पूरे पाकिस्तान में नवाब शाह में बि इन्हनि जो जज़्बे सां मल्हायो थो वञे। नवाब शाह में तमामु घणो मज़ो आहे। मुख़्तलिफ़ रंगनि ऐं ज़ातनि ऐं मुख़्तलिफ़ ज़ातनि जा माण्हू हिते तमामु घणो इंजॉय पिया कनि। सुबुह खां इहो मेलो जारी आहे माशाल्लाह ऐं साॻियो जोशो ख़रोश आहे माशाल्लाह माण्हुनि में। सकाफ़त आहे असांखे हर कंहिंखे पढ़ियल लिखियलनि खे सभिनी सिंधी जवाननि खे ई मल्हाइणु घुरिजे। असां पंहिंजा नंढड़ा बि वठी आया आहियूं ऐं हिन दफ़े असां जेको ॾिठो आहे रोश ऐं जज़्बो इहो माण्हुनि में तमामु घणो आहे। असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे। सिंधी हिते प्रेस क्लब जे अॻियां पहुतो आहे जंहिंमें न को रंग आहे न को कंहिं बि रंग नसल जी को बि फ़र्क़ु कोन्हे को ऐं जंहिं नमूने सां नंढड़ा ॿार बि मासूम ॿार बि जेको पटका ऐं टोपियूं पाए ऐं जेका कुॾंदा लुॾंदा रहनि पिया इन मां अंदाज़ो लॻाए सघिजे थो त हिन क़ौम खे को फतह नथो करे सघे। हीउ कल्चर असांजो पुराणो मोहन जे दड़े खां वठी हलंदो थो अचे ऐं हलंदो ईंदो। अॼु असीं ॾिसूं था त हीअ जंहिं नमूने सां नौजवान नसल मुख़्तलिफ़ नमूने सां गीत गज़ल ॻाईंदो ऐं प्रोग्राम कंदो अचे पियो